ये जो देखो पृथ्वी गोटे आकृति ए कौन कह जाए ये कौन कह जाए कौन आना है कौन ग्लोब देखो एमती बुझुछि पूर्वरु बुझला नहीं पूर्वरु पश्चिम लाइट एपटे पड़ेला तो हमें भारत भारत करिबा हम भारत के जो है एरा भारत देखा के भारत है तो भारत हम तो सूर्य एरा एरा के छुआ सूर्य हमें लाइट पाइला नहीं तो हम कोन तो दिन आइतो ता पछटा कोन आइतो राति हम धीरे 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 बुली तो हमें सेपार की पड़े गलु हम कोन आइलो छुआ अंधार हे गला ए जे हम दिन पाइथु आलोक पाइ के घंटा 12 दिन 6 रु राति 12 घंटा राति 6 रु दिन 6 होला को हमें राति रे थाउ पुणी हम राति के पहले केत समय पहले 12 तो 12 घंटा दिन 12 घंटा राति मिसी के होला 24 घंटा माने गोटे दिन एठी हम थिले देखो छुआ हम एठी थिले ना इदला भारत एला जे कोन एला भारत जे भारत तो थिले इता हम भारत थिले इला भारत के थिला हमें एई जगह थिले ए जगह जे पुणी आछिले এই জায়গা কোন আসিবা এই জায়গা কোন আসিবা এক কোন দিলে সেটা অলরেডি 24 ঘন্টা তা নিজে প্রবলেম নাই এটা যা ওকে করবে এই যে তার পুরো ভিতরে পুরো করছি তারই ভিতরে সে ঘুরুছি নিজে তাই করে ঘুরুছি পৃথিবী নিজে তাই করে ঘুরিবা কোন গতি আবর্তন গতি নিচে বুলিবা সময় সূর্যের উপরে এমনি সূর্যের উপরে এমনি সে বুঝলা নাই नीचे बुलिया से जाओ सूर्य के मध्य से सूर्य पर सूर्य पक्ष पथ से बुलुची तो सूर्य पक्ष पथ बुलबा होती सूर्य हम पृथ्वी रो परिक्रमण गति नीचे पर बुलबा होती पृथ्वी रो आवर्तन गति फल रे दिन राति होती ये नीचे बुलुची दिन राति होई नहीं हम एतले चले दिन पहले पुनी दिन पहले पुनी राति पहले पुनी दिन पहले ये नीचे बुलला बेले যদি নো বুঝান্তা গুড দিন রাতি গুড দিন গুটে পট রাতি গুটে পট দিন সবুলে রই থান্তা বুঝলে কি নাই বল হ্যাঁ আউ এই সূর্য উপরে বুলা কোন না না কেতল দূরে যাচ্ছে সূর্যটু খরা বেশি পড়ুনি তো সে শীত হচ্ছে তিন চক্র বা চক্র পাউছে উত্তর গতি দক্ষিণ গতি যেটা সূর্য করবে সূর্য না ভোলা ভাবে পড়ি পারে না তা উপরে যেটা সূর্য কো পাকু পড়ে আসে দিকে সেটা মানে বেশি খরা হবে সূর্য যাই পর্যন্ত গুলো কি পরিক্রমণ গতি যখন ঋতু পরিবর্তন হবে কোন হবে ঋতু পরিবর্তন হবে নিজে যাই পর্যন্ত ফলে আবর্তন গতি ফলে দিন রাতি কোন জানেন আবর্তন গতি ফলে দিন রাতি পরিক্রমণ গতি ফলে